करता हूँ। प्रेम संग बोल भरत प्यारा राजा रामचंद्र की, उमापति महादेव की जय, सभापति तुलसीदास की जय, बोल प्रचंड महाकाली की जय। छत्तीसगढ़ महतारी के पावन कोरा में बसे ए पावन पुनीत ग्राम चरमोड़िया, अउ यहाँ के पवित्र माटी में वसुंधरा ममतामय, करुणामय, वात्सल्यमय महतारी मन अपन जीवन के अद्भुत अनुभव बतैया परम सम्मानीय यहाँ के बुजुर्ग सियान, परम श्रद्धेय नीर क्षीर विवेकी, उच्च आसन में विराजमान निर्णायक विद्वत जन, परम श्रद्धेय ये धर्म के मंच ला अपन गुरतुर भाखा में संजो के रखैया, ये मानस मंच के सारथी आदरणीय संचालक गुरुदेव भागीरथी बन के, निषाद राज के what बन के, ये मानस गंगा ला धारा प्रवाह में प्रवाहित करैया, यहाँ के आयोजक समिति के भैया मन ला, ये भारत के भविष्य, ये छत्तीसगढ़ के भविष्य, ये धर्म के मंच के तले खेलत कूदत नाचत गावत छोटे छोटे बाल गोपाल, मोर जंगलिहा मानस परिवार, ग्राम केवट टोला, उत्तर बस्तर कांकेर के नीरा अबोध लइका मन के डहर ले आप सबो संत के श्री चरण में सादर प्रणाम हे, नमन हे, स्वीकार करव, स्वीकार करव। मुड़िया ब्रह्मलोक बराबर लागत हे। आज ए पावन ग्राम में मृदंग अउ नंगारा बाजत हे। अजी नाम जेकर सरस्वती, वो हर ब्रह्मा के बेटी ए। संगीत कला के देने वाली अउ विद्या के खेती ए। जेकर देन ए राग रंगीला अउ कोयली कस वाणी हे। अजी जेकर देन ए राग रंगीला अउ कोयली कस वाणी हे। सब ऋषि मुनि के वरदानी अउ देवता मन के ज्ञानी हे। कलश में जइसे दिया बत्ती के बड़ महत्व हे, पूजा करे के बेर अगरबत्ती के बड़ महत्व हे। जइसे हमर भारत देश में राष्ट्रपति के बड़ महत्व हे, जइसे सांझे बेरा चाय में चाय पत्ती के बड़ महत्व हे, जइसे गोभी अउ सेमी में धनिया पत्ती के बड़ महत्व हे, जइसे माता मन के पैर में पैर पट्टी के बड़ महत्व हे, वइसे संगीत कला में माता सरस्वती के बड़ महत्व हे। आवव, यात्रा करन सुंदरकांड, एक सरस्वती वंदना के बाद प्रेम से बोलो राजा रामचंद्र की। रागी रागिनी के वो देवैया, तोर सरगम ला दे दे। राग रागिनी के वो देवैया, तोर सरगम ला दे दे। रागी रागिनी के वो देवैया, तोर सरगम ला दे दे। राग रागिनी के वो देवैया, तोर सरगम ला दे दे। तोर सरगम ला दे दे, तोर सरगम ला दे दे। तोर सरगम ला दे दे, तोर सरगम ला दे दे। तोर सरगम ला दे दे, तोर सरगम ला दे दे। तोर सरगम ला दे दे, तोर सरगम ला दे दे। दाई तैं वीणा के बजैया, तोर सरगम ला दे दे। राग रागिनी के वो देवैया, तोर सरगम ला दे दे। बड़े बड़े देवता मन लगावय मोरे ध्यान ला, लगावय तोरे ध्यान ला, लगावय तोरे ध्यान ला, लगावय तोरे ध्यान ला, लगावय तोरे ध्यान ला। वस्त्र रंगा लेने से कोई साधु नहीं होता, हर खजाना लूटने वाला कोई डाकू नहीं होता। पीतल को कंचन बनते हमने देखा है, मिट्टी को चंदन बनते हमने देखा है। जो लूट के खाया करते थे साधुओं को, ऐसे डाकुओं को सज्जन बनते हमने देखा है। बड़े बड़े देवता मन लगावय तोरे ध्यान ला, लगावय तोरे ध्यान ला, लगावय तोरे ध्यान ला, लगावय तोरे ध्यान ला, लगावय तोरे ध्यान ला। दाई तेहा, दाई तेहा लाज के बचैया, तोर सरगम ला दे दे। राग रागनी के वो देवैया, तोर सरगम ला दे दे। राम लखन सिया जानकी आज सपनों में देखा। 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 सपनों में देखा मैंने अपनों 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 में देखा। क्या? जय बोलो जी हनुमान की। आज सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, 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 आज सपनों में देखा। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुपति विमल जसु, जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जानिके, सुमिरउँ पवन कुमार। बल विधि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। ऐसी वाणी दीजियो जननी कि अपनी मुख मैं खोल सकूं, जनमानस के बीच में मैया राम कथा मैं बोल सकूं। दाई हो, भैया हो, सबसे पहले आप सबला बता देना उचित समझबो। हमर जो गांव हे ना, केवटिन टोला, उत्तर बस्तर के आदमी आन, अउ दिखत घलो हो भुंजहा भुंजहा बस्तरिहा बरोबर, बताए के जरूरत नहीं। हमन अपन कांकेर बस्तर ला छोड़ के नांदगांव जिला, दुर्ग जिला, बालोद जिला, धमतरी जिला, बेमेतरा जिला, अन्य जिला में जब राम कथा के यात्रा में जाथन, ओ डहार के मंडली वाला मन ला का कबे, गांव वाला मन तक देख के कहे के शुरू कर देथे, "ओ दे रे बस्तरिहा मन अउ आगे।" अइसे बहुत प्रयास करेन बस्तर पीछे छूट जाए, लेकिन का लटक गिस ते भगवान कसम आज तक समझ नहीं आए। जिहां जाबे तिहां उत्तर बस्तर, अउ ए हमर बस्तर में रखे का चीज हे प्यारे। छत्तीसगढ़ के चातर रजिहा मन तो अपन खेत खार ला बेच के हमर बस्तर में जाए बर मरथे। छत्तीसगढ़ चातर राज के आदमी अपन 1 एकड़ खेत ला 5 लाख रुपया में बेचथे, अउ हमर बस्तर में जाके 1 लाख रुपया में 5 एकड़ खेत लेथे। वो 5 एकड़ खेत में जादा धान होही ते जादा पैसा कमाबो कहिके। फेर अइसे नहीं होय, राखेच का हे काकी हमर बस्तर में पथरा अउ लकड़ी के सिवाय। कहावत भी हे, आइन बस्तर मरिन भूख, अउ लकड़ी पान के अड़बड़ सुख होथे। फेर मैं कथों भैया, हमर जीवन धन्य हे कि वो बस्तर के माटी में जनम धरेन का। मोर बस्तर के माटी जइसे केशकाल के घाटी, मोर बस्तर के माटी जइसे केशकाल के घाटी, घाटी में बसे हावे तेलिन सती मैया, अइसन सुघर बस्तर के हावय मोर भुइयां। उही बस्तर में बसे हावे कांकेर के किला, बस्तर में लोहा बनथे तेला कथे बैलाडीला, ग्राम हमर केवटिन टोला हावय कांकेर जिला। मोर बस्तर के माटी मैं तोर कतका करंव बखान हो, सुत उठ के बड़े बिहनिया तोर चरण में करंव प्रणाम हो। तोर दिए ये जीवन दाई, तोर हरन संतान हो। तोर कोरा मा उपजे दाई, कोदो कुटकी अउ धान हो। मोर बस्तर के माटी में 36 कोटि देवी देवता के धाम हे। आवा वइसन बस्तर ला मोर बारंबार प्रणाम हे, बारंबार प्रणाम। आवा, आज एक पावन ग्राम चरमोड़िया में बड़ा उम्मीद लेके आए हन। दोहा क्रमांक 58 सुंदरकांड ला प्रसाद के रूप में पाए हन। इही प्रसंग के बारे में आप मन से करबो चर्चा। अउ राम भजन गाए मा नइ लागय कोनो खर्चा, राम भजन गाए मा नइ लागय कोनो खर्चा। कोटहि पई कदरी फरही, अउ कोटि जनत कहूँ सीस। अउ विनय न मान खगेश सुनु, अउ टाटहि पई नव नीस। एक बार हृदय से आभार। पुनः समस्त ग्रामवासी, पावन धराधाम चरमुड़िया। मैं हा एक घांव इहाँ अउ आ गे, अगले साल अउ आ रहेन हमन। हाँ। अब अगले साल जब ले आएंव ना, इहाँ ले गेंव ना, चरमुड़िया ले रामायण, पानी गिरिस ओ दिन, हमन गोबरा म गेन, लास्ट मंच बिकट पानी गिरिस। हाँ। फिजत फिजत गेन, अउ सर्दी धर लिस, अउ जे दिन ले घर गेंव ना, मोला बतात हंव, चैन नइ आय, इतना सुरता आय इहाँ के, हमर घर के कहाय, कइसे छो जाबे, अइसे कहाय मोला बता। रामायण जवई के मारे कइसे छो जाबे, अइसे कहाय। काबर सुरता करथस, काकर सुरता करथस, अइसे कहाय। पता नहीं ओ दिन ले मोला कइसे हो गे रहय, इतना याद इतना आय, चरमुड़िया के, इतना याद आय कि व्याकुल हो गे रहंव। मोला अइसे लागे, जानो मानो मैं चरमुड़िया के बेटी माई हंव, केवटिन टोला ससुरार गे हों, त अइसे लागे। अब जब भैया के फोन गिस ना आयोजक समिति के, आयोजक समिति वाले भैया के फोन गिस मोर कना, "भैया, 28 फरवरी के हमर चरमुड़िया म कार्यक्रम हे, आबे का?" अइसे किहिस। मोला अइसे लागिस, जानो मानो मोर भाई भौजी घर के फोन आगे का, अइसे कहिस। अब आज मोर जीवन कृतार्थ होगे, आप सबके दर्शन ला पाके मोर जीवन सफल होगे। अब सुंदर कांड सुंदर। त सुंदर के मतलब हमन गाड़ी ल खड़े करेन ना, ये जतिक झन बइठे ना हमर रामायण पढ़इया, सब झन आठवीं फेल वाला आदमी हन हमन। सब के सब आठवीं फेल, कोनो ग्रेजुएट नइ हे। गाड़ी ल खड़े करेन, खाना वाला कौशल्या भंडार में गेन, वो पूछेंव एक लड़का ला, "भैया, सुंदर के मतलब का होथे?" अरे अइसे केहेंव त वो लड़का कहाय, "भैया, सुंदर के मतलब is very wonderful कहना चाहिए।" इतना सुंदर जेकर वर्णन नहीं किया जा सके। त मैं कथंव, चेहरा ह चकचक ले सुंदर दिखत हे, चेहरा चकचक ले सुंदर दिखत हे, त अतरे म सुंदर हो जाही का? ये चेहरा चकचक ले सुंदर दिखत हे, अउ अतरो म नइ बने रे कहिके फेयर एंड लवली लगा ले हा, फेयर एंड लवली म बने नइ दिखे कहिके फेस वॉश क्रीम ला लगा ले हा, ओतरो म बने नइ दिखत कहिके लिपस्टिक ला लगा ले हा। टीवी वाला एडवर्टाइज में चिल्लावत रथे, Fair and Lovely face wash cream लगाने से करिया आदमी 6 महीना में पंडरी हो जाएगा, कहिके टीवी वाला एडवर्टाइज में चिल्लाथे। हाँ, वो टीवी वाला 6 महीना के गारंटी देथे प्यारे, मैं मानस मंच में बइठ के साल भर के गारंटी देथंव। अगर कोनो Fair and Lovely face wash cream लगाए से करिया आदमी 6 महीना में पंडरी हो जाए, भैंसी के ऊपर लगा के देखना भला होथे कि नइ होय। जतिक सुंदर तोर तन दिखत हे, ओतिक सुंदर तोर मन ला बना, बना के राम कथा ल सुन, सुन के अपन जीवन में गुण अउ डायरेक्ट कर दे अंदर, तब तो जीवन सार्थक अउ सुंदर हे। कांड मतलब संत मन किहिन घटना। कोन जनी सुंदर कांड में काकर संग का का घटना घटे हे काकी, आप अउ हमला मिलके चर्चा करना हे। बाबा जी महाराज बताए के प्रयास करिस, विनय न मानत जल निधि, अउ गयो तीन दिन बीत। अब बोले राम सकोप तब, अरे भय बिन होहि न प्रीत। भगवान राम ह समुद्र के तीर में लंका में जाए के पहिली पुलिया बांधो कहिके समुद्र तीर में खड़े हो हाथ ला जोड़ा जोड़ा 3 दिन बीत गे हे, बता। 3 दिन कट गे, फेर पानी च नी अटाय उहाँ के, हाथ ला जोड़े खड़े, हाथ ला जोड़े नइ होय दादा, हाँ, खड़े त जय भगवान, पानी अटा जा, नी अटाय, तब 3 दिन में कोन ला गुस्सा नइ लागही बता, हाँ? 3 दिन में कोन ला गुस्सा नइ लागही? तब भगवान राम किहिस लक्ष्मण ला, लान तोर मोर धनुष बाण ला, अइसे किहिस। लान, काबर? बिना भय देखाय, ये मानने वाला, भय बिना होय न प्रीत, बिना भय के प्रीत होने वाला नहीं हे। जब सीधा अंगरी ले घीव नी निकले ना, अंगरी ल कोकटा करे ल पड़थे। भय देखाना हे। अब वो कइसे भय? हमर इहाँ के हा, मोला का किहिस, जा ना एक ठन तुमा नार जगा देबे। बरसात खनी जगाए ना एक ठन तुमा नार, बखरी म बड़े जन नार होगे, रोज के पानी रितो। ढेखरा दे दे किहिस, बड़े जन ढेखरा दे। अकरहा गहात गे नार, फरे एको ठक नहीं। हमर घर के दिमाग खराब होगे, ये फरे न जरे वो, जा लू देबे ओकर नार ला, अइसे किहिस मोला। ये फरे नहीं कहीं वो, फोकटे राखे, जा नार ला लू देबे। मैं बने ल बने जाने हंव, हंसिया ल धर के जाएंव लुए ला तो कहा देखे ठेकानेच वाला रहे हंव। अतिक मेहनत करे हन दादा, ये घाव पूछ लेते केहेंव। हमर घर के बेल के तो लुए लुए तेला लुवत हों केहेंव। लू ना ता अइसे किहिस मोला। मैं बने तो कहत कहिके हंसिया ल धर के नार के टीप टेका के झिकनेच वाला रहे हंव। भगात भगात निकलिस हमर घर के, मोर हाथ म चेचिया दिस अउ हंसिया ल धर के फेंक दिस। मैं केहेंव, "कस वो, एक घांव तिही केहे जा लूबे कहिके, अउ हंसिया ल धर के आंव, एक घांव पूछेंव, लुवत हों कहिके त लू ना अइसे केहे, अउ तीसरइया नंबर में का तोला दया आगे तुमा ऊपर हंसिया ल धर के फेंक दे।" त हमर घर के का कहय, "ते नी जानस पप्पू के पापा, ये तुमा ला ना भाई देखावत हन, तहां लट लट ले फरही," अइसे कहय बता। ये तुमा ल डरवावत हन वो, लू देबो कहिके, अंधारी काठी कना दादा, नी फरहूं त लुई दिही कहिके लट लट ले फरही। एकर सेती एला भाई देखाना पड़त हे। ए होथे भाई। हाँ। भगवान तीन दिन तक खड़े खड़े विनय करिस, मान जा, नी मानिस। लक्ष्मण ला कथे, "लान मोर धनुष ला।" हाँ। ए विनय निमक करे से मतलब नहीं हे। अउ कइसे, कइसे हाथ ला जोड़ के विनती करबे ना। अउ मूर्ख के आगू में ते तीन दिन नहीं, तीन साल के रामायण राख सकत हस। जे मूरख हे ना, जे समझना नहीं चाहे, तीन दिन के कोन कहे काकी, तीन साल के रामायण राख दे। फेर वो समझने वाला, वो समझने वाला नहीं हे। जइसे मान के चल, पानी से कभू घीव निकलथे, इहां के मन निकाले होही कुछ। हैं? पानी ल कतरो मथ ले, फेर घीव नहीं निकल सकय। हैं? मान लो जाए पानी ल मथे से घीव निकल भी जाए। हैं? मान लो जाए, त रेती ल पीसे म तेल निकल जाही। मान लो जाए रेती ल पीस के तेल घलो निकल ले, मान लो जाए के बाद पानी ल मथे से घीव निकल गे, रेती ल पीसे से तेल निकल गे, लेकिन मूर्ख ला ते कितना ही ज्ञान के बात बता, वो समझने वाला नहीं हे। इही बात ला भगवान राम किहिस, मूर्ख ला ते चाहे कतनो नीति के बात बता, कतनो सत्संग के बात बता, अउ भय बिना होय न प्रीत। हमर बस्तर में कहावत हे, लात के देवता बात में नहीं माने, अइसे कथे। उही बात के उपयोग करिस भगवान राम। ये बात से मानने वाला नहीं हे। जइसे केरा ल कतरो पानी डारे रहिबे ना, केरा के पेड़, केरा के पेड़ के घांव फरथे बता। एके घांव फरथे ना, वो दू घांव फरही कबे भोरहा म नहीं, तोर बाबा मर जाही, फेर केरा नहीं फरने वाला बता। हाँ, केरा नहीं फरे, ओला कतरो पानी डार, केरा नहीं फरे, अउ जब फर गे केरा ना, फरिस ते केरा ल काबर काट देथे? काबर काटथे? जे फर जाथे केरा हा, तेला काबर काटथे? जब तक के जे फरलो केरा ल नी काटबे नहीं, अउ निकलही ते घेरा हे, अउ नी फरे, मैं बतात हों। हाँ, नी फरे, ओसने मूर्ख के स्वभाव। हाँ, ओसने मूर्ख के स्वभाव होथे। कितना ही यत्न कर ले, कितना ही यत्न कर ले, लेकिन बिना भय प्रीत होने वाला नहीं है। गोस्वामी जी महाराज बताए, भगवान राम अपन धनुष के प्रत्यंचा चढ़ाइस, काकर करा? समुद्र करा। मारिस दूं कि अग्नि बाण ढिलत रहय, अग्नि बाण, त उहां मछली मन ह, चिरई चिरगुन मन सब सोचिन, ये दादा, ये राम अग्नि बाण मार दिस, सबो झन जर के मर जाबो। तब मछली मन के देख दिमाग, सब झन ब्राह्मण रूप धर लिन अउ ब्राह्मण रूप धर के कहा, भगवान राम कना खड़े होगे, महाराज, तोर बाण ह तो अग्नि हे दादा, अउ ते संवत काल, हाँ, संवत काल बरोबर हस। अब एक बाण कोई मारबे ना, ये समुद्र का एकर बबा ल सुखाय ल पड़ जाही। हाँ, ये समुद्र का हे। भगवान स्वयं एक सेतु हे। भगवान स्वयं एक, भगवान ला विनय करे के जरूरत नहीं रही। का भगवान विनय कर सकथे? लेकिन मनुष्य के रूप में नारायण लीला करे हे, नर लीला करे हे, माया करे हे, एकर सेती विनती करे हे, क्योंकि परमात्मा खुद एक सेतु हे, खुद एक सेतु हे, अउ सेतु कोई नहीं। समुद्र ला निवेदन करही, लेकिन एक माया है परमात्मा का, वो माया ला समुद्र नहीं समझ पाइस। उहाँ के सब झन जीव जंतु निकल गे, भगवान ला हाथ जोड़िस अउ कइसे कहाथे, एक छोटे से भजन, प्रेम से बोल राजा रामचंद्र की जय। रे रे लायो रे ला रे रे लाय रे ला, रे रे लायो रे ला रे रे लाय रे ला, रे रे लायो रे ला रे रे लाय रे ला, रे रे लायो रे ला रे रे लाय रे ला, रे रे लायो रे ला रे रे लाय रे ला, रे रे लायो रे ला रे रे लाय रे ला, रे रे लायो रे ला रे रे लाय रे ला, रे रे लायो रे ला रे रे लाय रे ला। जिम्मेदारी जोहर लागी लागी तो माया, ओ जिम्मेदारी जोहर लागी लागी तो माया, ए जिम्मेदारी जोहर लागी लागी तो माया। रे रे लोयो रे ला रे रे लाय रे ला रे, रे रे लोयो रे ला रे रे लाय रे ला, रे रे लोयो रे ला रे रे लाय रे ला रे, रे रे लोयो रे ला रे रे लाय रे ला। चुपे चुपे बैठे हो, जरूर कोई बात है। उंघासी आथे कि जमासी आथे? हमन आए हन ना, अउ आके देखत हन एकरा, कतरो झन या रामायण होथे त कतरो झन ला चना बूट खवई फुर्सत नहीं होथे। या राम नाम की लूट है। हाँ? कतरो झन राम कथा सुनत हे, कतरो झन भटकत हे। कतरो झन राम कथा सुनत हे, कतरो झन भटकत हे। भैया, माइक ला बने बना ना, बार बार अटकत हे। इहाँ रामायण होथे, कतरो झन ला चना बूट खवई फुर्सत नहीं है। कइसे? इहाँ मानस मंदाकिनी कबीरा धार बोहावत हे ना, हैं? अउ बैठ के राम कथा सुने बर कतरो झन चना बूट खवात हे। राम नाम की यहाँ लूट है, लूट सको तो लूट। अजी राम नाम की लूट है, लूट सको तो लूट। ताली सभी बजात रहो, खा के चना। ताली बजाए से आदमी के जीवन में तीन ठन फायदा होथे। मैं कथों सुन ले, बाद में मन तो बस्तर ले भालू वाला मनई न ताबीज नहीं दिन हो, अइसे कहिके। ताली बजाए से पहला फायदा, जे हाथ ला अइसे आगू डाहर करके ताली बजाही ना, ओकर आँखी कर घुनघुट्टी नहीं झूमे से, चार ददा लगा के सास मार जब हो, अइसे कहिके। ताली बजाए से दूसरा फायदा, जे हाथ ला अइसे ऊपर करके ताली बजाही दाई, वो आदमी जीवन में कभू भोकवा नहीं हो। ताली बजाए से तीसरा फायदा, जे हाथ ला अइसे उठा के ताली बजाही मोर महतारी, वो आदमी ला जिंदगी में कभू लोकवा नहीं होय। अब विचार कर ले, कोन कोन ला भोकवा के मरीज बनना है, कोन कोन ला लोकवा के मरीज बनना है। ए पावन ग्राम चरमुड़िया में बार बार 108 ला परेशान करना है का? मैं कथों कोई कहीं के मरीज मत बनो, बस ताली बजाओ, अउ ए सत्संग के लाभ उठाओ। जेकर दू ठन हाथ है ना, हाथ ला उठा के ताली बजाना है, अउ जेकर हाथ नहीं है, तेकर बर क्षमा प्रार्थी हों। लइका वाली मन के छोड़, रामायण वाला मन कहत कहिके जोश में कोई चर्रा चर्रा शुरू कर दे, अउ ए डाहर लइका बुलक के भसुड़ांग ले गिर गे त रामायण वाला बदनाम हो जाए। लइका वाली के छोड़, अउ जेकर हाथ नहीं है तेकर छोड़, जेकर दू ठन हाथ है दोनों हाथ ला जोड़, अउ जयकारा के साथ ताली बजाओ गा। अउ रे रे लायो रे ला रे रे लाय रे ला, रे रे लायो रे ला रे रे लाय रे ला, रे रे लायो रे ला रे रे लाय रे ला, रे रे लायो रे ला रे रे लाय रे ला। रामचंद्र की जय। समुद्र ला भोरहा होगे दाई। भगवान राम धनुष के प्रत्यंचा चढ़ाए, समुद्र के किनारे में बाण मारे बर तैनात खड़े हे। हाँ, लक्ष्मण जी महाराज खड़े हे। 18 पदुम बानर, 18 पदुम, ओतिक तो हमर छत्तीसगढ़ में मच्छर तक नहीं होय। 18 पदुम बानर के साथ में भगवान राम समुद्र के किनारे खड़े, विनय ला मानत नहीं हे, समुद्र ला भोरहा हो गिस। राम ला पहचान नहीं पाइस समुद्र कि वास्तव में ये है कोन। समुद्र ला भ्रम हो गे। समुद्र कोन हे? भगवान के परम भक्त। समुद्र भगवान के परम भक्त हे, तेकर जीवन में क्षण मात्र बर भोरहा हो गे, परमात्मा ला नहीं पहचान पाइस। हम अउ आप तो जीवन दाई, हमर अउ आपके जीवन में भोरहा होना निश्चित हे। वो कैसे भोरहा? ए टूरा दिखत हे ना मोर करा, ये दे। इकर घर बहू टूरी के नाम भागो बाई हे, पूछ ले सकत हो। इकर घर के बहू टूरी के नाम भागो बाई। हमर गांव अब्बड़ पहाड़ी इलाका हे, डोंगरी, बड़े बड़े पहाड़ी पथरा। अउ पहाड़ी पथरा के मारे अब्बड़ भालू। 7 बजे के बाद हमन घर ले नहीं निकलन, चाब दिही ददा, अइसे कहिके। अब ए टूरा मन के कुकरी खोले कपाट नहीं हे, बिना कपाट के कुकरी खोले। हाँ, बिना कपाट के कुकरी खोली। ये टूरा रीत ते मुंदेरहा ले एक दिन कुकरी ढीलहूं भगवान कहिके 5 बजे ले उठ के चल दिस गा ढीले ला। अब बिना कपाट के कुकरी खोली, ओ खोली में जाके भालू सुते रहे, बड़े जन बता। अब ये बेचारा कुकरी ढीलहूं कहिके खोली में जाके देखे ते भालू सुते रहे। ये तता रे, अइसे कि डर के मारे टूरा पच ले मयार में चढ़ गे। अउ मयार में चढ़ के चिल्लाइस हा, "भागो, भागो।" इकर का बहू अउ मुही ले चिल्लात हे कहिके, "काय वो, काय वो?" कहत। जी खोली में भालू निंगे रहे, ती खोली में इकर का बहू घला जाके नींद। अब एला कथे, "त ते कहाँ हस पिंटू के पापा?" अइसे कहिस टूरा ला। ये कथे, "आज मैं मयार में चढ़े हूँ।" इकर का बहू कथे, "त ते कुकरी ढीले ला आए रहे, तोला का डर पर गे मयार में चढ़े हस?" अइसे कि ये टूरा कथे, "अरे खाल्हे डहर ला पहले देख।" इकर का बहू खाल्हे डहर देखिस त बड़े जन भालू, ये तता रे। ये टूरा ला कथे, "त पहली ले नहीं बताते वो?" अइसे कथे। ये टूरा कथे, "मैं तो बड़ बेर के कहत हूँ, भागो, भागो।" ए होथे जीवन के भोरहा। भगवान के परम भक्त हे समुद्र, तेकर जीवन में क्षण मात्र बर भोरहा हो गे कि भगवान ला पहचान नहीं पाइस, भगवान के शक्ति ला पहचान नहीं पाइस, भगवान के अवतार ला नहीं पहचान पाइस। हम अउ आप तो जीवन, हमर अउ आप जीवन में भ्रम होना निश्चित हे, भोरहा होना निश्चित हे। भगवान राम धनुष के प्रत्यंचा चढ़ा के अग्निबाण के संहार करने वाला रहे, समुद्र हाथ ला जोड़ के खड़े हो गे। महाराज, आगी, आगी जानथे, ए गरीब हे कि अमीर हे कहिके जानथे आगी ह? हैं? ए करिया हे कि पंडरी कहिके जानथे? ओ छुबे त सब ला जरही। आगी जानथे का? पानी जानथे का? ए ह, ए लड़की, ए लड़का के पानी जानथे? ओ निंगे त मरबे तू। आगी नहीं जाने, पानी नहीं जाने, हवा जानथे का कि इसको हवा दूं, इसको ना दूं, हवा कथे कोई ला, एमन नहीं जाने। समुद्र किस, अग्नि, पानी अउ हवा, एमन काकरो कीमत नहीं रखे, पहचान नहीं करे। हाँ, एमन तो ना जन्म से ही मूर्ख हे महाराज, जड़ हे। हाँ, एमन ला समझाए से कोई मतलब नहीं हे। ओसने महूं पानी आंव, समुद्र आंव, पानी आंव, मैं जड़ हो गे हंव, मैं आपके माया ला नहीं जान सके हंव। हाँ, प्रबल माया हे भगवान के, तोर माया ला नहीं जान सके हंव। मायापति अस ते हा, हाथ ला जोड़ के खड़े हो गे, ते मायापति अस, हाँ, अउ मैं काय हंव? जीव, मैं जीव हंव, ते मायापति अस, तोर माया ला नहीं जान सके हंव। मायापति अस, मायापति भगवान हे जे माया ला नचाथे। भगवान मायापति हे जे माया ल नचाथे, अउ हमन काय? जीवन। माया हा हमला नचाथे, अउ कइसे नचाथे? यात्रा करन एक छोटे से भजन। प्रेम से बोलो राजा रामचंद्र की जय। ले संगवारी, जिनगी हवय उधारी। सुन ले संगवारी, जिनगी हवय उधारी। चले जाबे ते गा, चले जाही फुलवारी। चले जाबे ते जी, चले जाही फुलवारी। तेहा गा ले, तेहा गा ले, मन लगा ले, मन लगा ले। तेहा गा ले, तेहा गा ले, मन लगा ले, मन लगा ले। सुन ले संगवारी, जिनगी हवय उधारी। सुन ले संगवारी, जिनगी हवय उधारी। चले जाबे ते रे, चले जाही फुलवारी। चले जाबे ते गा, चले जाही फुलवारी। तेहा गा ले, तेहा गा ले, मन लगा ले, मन लगा ले। तेहा गा ले, तेहा गा ले, मन लगा ले, मन लगा ले। ये दुनिया में आखिर पगला खेले अउ ते खाए, भैया खेले अउ ते खाए। ये दुनिया मा आखिर पगला खेले अउ ते खाए, भैया खेले अउ ते खाए। सन सन जीवन बीतथे पगला हरि भजन नहीं गाए, पगला हरि भजन नहीं गाए। सन सन जीवन बीतथे भैया हरि भजन नहीं गाए, भैया प्रभु भजन नहीं गाए। पाछू कब ते गाबे, भैया ते पछताबे। पाछू कब ते गाबे, भैया ते पछताबे। बहू बेटा के गा, अब्बड़ हस पाले। बहू बेटा के जी, अब्बड़ हस पाले। तेहा गा ले, तेहा गा ले, मन लगा ले, मन लगा ले। तेहा गा ले, तेहा गा ले, मन लगा ले, मन लगा ले। ये दुनिया में आए के पहिली करे रहे गा वादा, भैया करे रहे गा वादा। ये दुनिया में आए के पहिली करे रहे गा वादा, भैया करे रहे गा वादा। दुनिया में जब जनम धरे तब बदले जी अपन इरादा, भैया बदले अपन इरादा। दुनिया में जब जनम धरे तब बदले अपन इरादा, भैया बदले अपन इरादा। बाबा ठगे ठगाए, हरि भजन नइ गाए। बाबा ठगे ठगाए, तू भजन न गाए। चोला माटी में गा, गड़ जाही तोर खाल्हे। काया माटी में जी, गड़ जाही तोर खाल्हे। तेहा गा ले, तेहा गा ले, मन लगा ले, मन लगा ले। तेहा गा ले, तेहा गा ले, मन लगा ले। लखन सिया रामचंद्र की जय। सभय सिंधु गगही प्रभु केरे, अउ क्षमहु नाथ सब अवगुन मेरे। अउ गगन समीर अनल जल धरनी, अउ विनतहि नाथ सहज जड़ करनी। समुद्र हाथ ला जोड़ के परमात्मा राम के समीप में खड़े होके किहिन, महाराज, अग्नि अउ हवा अउ पानी, ये कोनो भेदभाव, ऊंच नीच, जाति पाति नइ जाने, हाँ? ये हा स्वभाव से ही जड़ होथे महाराज। अउ मोर करनी के फल मोला मिल चुके हे। आदमी अगर कोनो गलत कार्य करे, आदमी अगर कोनो गलत करे अउ गलत करके अगर पश्चाताप करे, हाँ, कि वास्तव में मोर से गलती होइस, एकर ले बड़े संसार में कोनो सजा नहीं। हाँ। आदमी कोनो गलत काम करे ना, अउ गलत करके कोनो अपन आप में पश्चाताप करे कि हाँ, मैं गलत करे हूँ भाई, मैं सजा के हकदार हूँ, तो समझ जाओ, ओकर ले बड़े दुनिया में दंड अउ नहीं हे। अउ गलती करके कोन अइसे कहिके कोई दाव कसही ना, ओकर बर दुनिया में बहुत बड़े सजा हे, दुनिया में बहुत बड़े सजा हे। हाथ जोड़ के समुद्र खड़े हो गे भगवान करा, मोला पश्चाताप हे, मोर गलती हे, मोला एहसास हे कि मोला अइसे नहीं करना चाहिए, मैं पहचान नहीं पाएंव परमात्मा। ते मायापति अस, वो मायापति हे दाई जे माया ल नचाथे, हाँ, अउ मैं काय हों? जीव हों, हाँ, कोन किहिस? सागर किहिस मैं जीव हों, हाँ, अउ जीव अउ शिव में इतना ही अंतर है, शिव मायापति है, हाँ, अउ जीव माया प्रेरित है। वो मायापति हे जे माया ल नचाथे, अउ जीव हा माया में लिप्त हे, माया हा जीव ल नचाथे, अंतर इतना हे। वो कइसे नचाथे माया हा? सब माया से प्रेरित हे ना भैया। आज आदमी ला जन्म से लेके मर जाही तब माया छूटने वाला नहीं हे। जन्म से लेके मर जाही तब माया छूटने, ए हरे जीव। अउ जे माया ल नचाथे, वो हरे शिव। वो कइसे? एक झन 60 साल के डोकरा, 60 साल के डोकरा पड़ गे बीमार, अउ बीमार पड़ गे तब ओकर चार झन बेटा अउ बहू बीमार अइसे पड़िस डोकरा हा, गोठियाय तक नहीं सके, इतना जोर से बीमार पड़ गे। हाँ, त 60 साल के उम्र में डोकरा खटिया में सुते सुते दीवार करा अइसे अंगरी देखा देखा कहे गा, ए, ए, अइसे कहिके। ओकर बड़े बेटा कथे, ओकर भाई मन सकल के, भैया, दादा ये दे डाहन अइसे अंगरी देखा देखा के कथे रे, ए, ए, अइसे कहिके। अब तो दादा के लास्ट मरनेच वाला हे। हो सकथे दादा ह जीवन भर के रुपया पइसा, सोना चांदी कोनो करा कमा गड़ियाय होही, तेला बतात होही का रे दादा, ये दे करा हावे कहिके। चलो दादा के इलाज कराबो, तहन गोठियाही तब बताही कहिके ओला का धमतरी के गुप्ता हॉस्पिटल में लेगे बता। इलाज कराय ला धमतरी के गुप्ता हॉस्पिटल में लेगे। एक हफ्ता के बाद इलाज करवाय, डोकरा मस्त चंगा होगे। लान के खटिया में बइठारिन, जिही खटिया में डोकरा सूत के अइसे चिल्लाय, तिही खटिया में, उही दुवार में बइठारिन अउ कथे। चारों बेटा बहू सकला गे। ओकर बड़का बेटा कथे, दादा, जे दिन ते बीमार रहे गा, अउ अंगरी ल देखा देखा के डाये, ए, अइसे कहा, आज तोर इलाज करा के तोला बढ़िया कर डरेन दादा। अब बता, कते करा रुपया पइसा सोना चांदी लुका के राखे हस? अब तो गोठियाय के लइक होगे, अइसे कहाय। त डोकरा कथे, बेटा, अरे मैं रुपया पइसा सोना चांदी कोनो करा नइ राखे हों रे, अइसे कहाय। ओकर बेटा कथे, त वो दिन कइसे अंगरी ल देखा देखा के ए, ए, अइसे करस गा, अइसे कथे। डोकरा कथे, बेटा, ओतरे बेर रे, ओ दिन अइसे करों ना, ततरे बेर हमर घर बड़की बहू ह नहा के आके तार में ओकर नवा लुगरा ल सुखोय रहय, तेला हमर बछरू चपलत रहय, तेला कुदा देंव, अइसे कहा मत बता। ए होथे माया, ए होथे माया। जीवन में माया ल ते भले छोड़ दे, माया ल जीव भले छोड़ दे, फेर माया जीव ल छोड़ने वाला नहीं है। वो शिव है, वो शिव है, वो परमात्मा है। जे मायापति हे दाई, माया ल नचाथे, हमन जीव हन, माया हा हम लाना चाहत हन। समुद्र के एक ठन कहना रिहिस, महाराज, मैं पहचाने में देरी कर डरे हंव, अउ मैं जीव हंव अउ तें शिव हस, अंतर इतना ही हे, तें मायापति हस, तें माया ला नचात हस, अउ मैं जीव हंव महाराज, माया तोर मोला नचात हे। अउ हाथ ला जोड़ के निवेदन करिन, समुद्र के गलती ला क्षमा याचना, परमात्मा राम क्षमा कर दिस। समुद्र हाथ ला जोड़ के खड़े होइस। भगवान राम किहिस, अब बता, तोर विचार बता, क्या किया जाए? समुद्र किहिस, महाराज, अरे तोर कटक में दू अइसे योद्धा हे। कोन? ए नल अउ नील। बानर तो 18 पदुम रिहिस ना, 18 पदुम में दू झन के नाम हे। काकर? तोर कटक में दो ऐसे योद्धा हे महाराज, जेला ऋषि के वरदान, हाँ, ऋषि मुनि के वरदान हे। एमन जब लइका सुल में रिहिन ना, कोन कोन? नल अउ नील, किशोर अवस्था। अब किशोर अवस्था कइसन लगथे? जे लइका हा बिल्कुल समझ जा, 9वीं 10वीं जे पढ़त रथे ना, ओला किशोर अवस्था कथे। छोटे से अउ बड़े, बिल्कुल किशोर अवस्था में रिहिस। तब वरदान मिले रिहिस कोन ला? नल नील ला। का? अरे जे पथरा ला तें राम के नाम में छू देबे, दूनों भाई, जे पथरा ला राम के नाम ले छू दूहू ना, भगवान कसम पानी में तौरे लग जाही, अइसे कहिके। ओला वरदान रिहिसे, जे पथरा में तुमन राम लिख दूहू, ओ पथरा पानी में तैरना चालू कर दिही। आज ओ कटक में तोर योद्धा समाहित हे, अउ नल अउ नील नाम के। जा, अउ जाके मैं समुद्र ला सुखा देथों, ये पुल के निर्माण कर, अउ लंका में तोर वानरी सेना ला जाए के प्रयास कर। भगवान राम 18 पदुम वानर ला आदेश करिन, जाव, नल अउ नील अउ अनेक बानर मिलके बड़े बड़े योद्धा मन हा पथरा ढुलाय, अउ वो पथरा ला नल अउ नील राम के नाम ला लिख के वो पानी में लगाय, ओकर से प्रताप का, प्रताप काकर हे? राम के ही कृपा हे ना, राम के कृपा हे। अरे चिरई करे ना चिव जगत में, ना कोई मानुष बोले। अरे हरि इच्छा के कृपा बिना एको पत्ता घलक नहीं डोले। अरे इही राम कोन हे तेला समझात हंव रे अड़ही, लगन लगाए से बढ़िया मिठाथे ए राम नाम के कड़ही, ए राम नाम के कड़ही, ए राम के ही कृपा हे। अउ जब तक राम के कृपा नहीं होय ना, हाँ, संत के दर्शन नहीं हो सके। हाँ, हमन आहन ओतिक दूरिहा ले, हमला कंटिन्यू लगभग, आप मानो ना मानो, आज छठवां दिन हे कार्यक्रम। छठवां दिन, 6 रात, 6 दिन तक घर नहीं गे हन। ये ढेंटू हा कोन जनी कतिक बेर अइसे फट जही, अइसे लगत हे गला हा। ओकर बाद भी निरंतर राम कथा मानस यात्रा। ये काकर कृपा हे? राम के ही कृपा हे ना। आज तक जगह जगह ओतिक रात बिकाल तक जाबे, लेकिन राम के ही कृपा हे कि आज तक कोनो रामायण वाला के नाखून तक में खरोंच नहीं बता। ये राम के ही कृपा हे। अउ राम के जहाँ कृपा होगे, जहाँ पर कृपा राम की होय, वहाँ पर कृपा करइ सब कोई। वो प्रताप हे राम के कि समुद्र में पथरा तैरने लग गे। अब बड़े बड़े बानर मन पथरा लाय, नल नील मन राम नाम के अक्षर से सुशोभित कर दे, पथरा डाले, पुल के निर्माण होगे। लेकिन रामचरित मानस एक संकेत करिस जीव ला। रामचरित मानस हमला संकेत देथे। ओ त्रेता के समय रिहिस भइया, बेंदरा भालू मन भगवान के सहारा करिन यार। आज तो एक कलयुग के समय हे, आदमी आदमी ला सहारा नहीं करत हे। कितना विडंबना के बात हे। एकरे सेती जगह जगह राम कथा के आयोजन के जरूरत पड़थे, जगह जगह रामायण के आयोजन के जरूरत पड़थे कि एक दूसरा के सुख अउ दुख में साथ देना ही मानव धर्म हे। एक दूसरा के सुख दुख में साथ देना ही मानवता हे। वो त्रेता के समय रिहिस, पशु पक्षी मन कितना सहयोग करिन राम ला कि 100 योजन सागर ला पुलिया बांध दिन। दूनों झन बांध डारतिन का राम लक्ष्मण मन? हाँ, नहीं बांधतिस। हाँ, लेकिन सहयोग बानर भालू मन के, अउ बानर भालू मन के सहयोग में एक विशेष सहयोग काकर? चिटरा ल देखे हस? चिटरा, जेला हमर डहन के बस्तरिहा मन नहीं, अइसे बंदूक वाला मन ह नी बचाय। चिटरा के पिला ल खोजबे त नी मिले। काबर? ओकर खवई के मारे। अउ आज घला मा रोज मारे ल जाही। अउ घर के मन ला का कही बता? अउ हम तो जाथन जंगल जंगल चिटरा धरे ला। आगी भरे रबे नोनी मुसवा भूंजे ला। हम तो जाथन जंगल जंगल चिटरा धरे ला। आगी भरे रबे नोनी मुसवा भुंजेला। ओ सायरी लोरी लोराई रे ला रे ला। सायरी लोरी लोराई रे ला रे ला। ओ सायरी लोरी लोराई रे ला रे ला। सायरी लोरी लोराई रे ला रे ला। राम कथा के माध्यम से समुद्र बांध के तैयारी में एक चिटरा के विशेष सहयोग, एक गिलहरी के विशेष सहयोग, परमात्मा राम के प्रति कितना प्रेम है। चिटरा से सीखो, आओ, चिटरा से सीखो प्रेम। सब झन पथरा ला उठा उठा के लाने, त चिटरा सक डारही पथरा ला उठाए ला, सक डारही का चिटरा? नानचुन अड़िक बड़ रथे ते सक डारही, हाँ? नी सके, त चिटरा किहिस मोर जीवन कब काम आए राम के प्रति। ए भाव अर्पित कर श्री रामचंद्र महाराज। चिटरा के भाव ला देख महाराज, ए महूं ल जीवन दे हे तोरे कृपा हे, अउ जब तक मैं तोर कहीं काम नहीं हों त मोर जीवन व्यर्थ हे महाराज, तब मैं तोर बर का करों? अड़िक झन पथरा ला नहीं लान सकों ना, हैं? चिटरा अड़िक झन पथरा ला नहीं लान सके, त चिटरा का करे दाई, जे पानी में पुल के निर्माण करे, वो पानी में चिटरा जाके बूड़े, अउ बूड़े तहन चिटरा हा नहाए असन हो जाए, गिल्ला, तहन चिटरा हा जाके रेती में अइसे घोंडे कथे एक भांवर, तहन चिटरा ऊपर अतिक अकन रेती लटक जाए, पानी में आए तहन कच्चा हो जाए, अउ आके सुक्खा रेती में घोंडे अइसे अइसे अतिक अकन रेती लटक जाए, त चिटरा के भाव ला देख, अतरे अतरे रेती अगर मैं पुल में लेगहूं, तो कोन जनी कतिक अकन रेती सकला जाही, अउ मोर जीवन परमात्मा के निर्माण में काम आ जाए। ये चिटरा के भाव आथे जीवन। आज आदमी आदमी होके एक दूसरा के दुख ला नहीं समझ सके। वो त्रेता के समय रहिस, जे राम के काम सब बानर भालू से लेके छोटे छोटे पशु पक्षी मनाइन, इही विडंबना हे, इही भाव से कुभाव होते जाथे। एकरे बर जगह जगह राम कथा के जरूरत पड़थे भैया। एला समझो, एला सुनो। एक मानव ला मानव के प्रति का भाव होना चाहिए, एक आदमी ला आदमी के प्रति का विश्वास होना चाहिए। आज दुनिया ले विश्वास टूट गे मोर भाई। अरे मंदिर जाने से कहीं भगवान नहीं मिलता, अजी मंदिर जाने से कहीं भगवान नहीं मिलता, संगीत सुनने से कोई ज्ञान नहीं मिलता। अरे हम तो पत्थर की इसलिए पूजा करते हैं मेरे प्यारे, क्योंकि कलयुग में विश्वास के लायक कोई इंसान नहीं मिलता, विश्वास के लायक कोई इंसान नहीं मिलता। विश्वास करिन छोटे छोटे पक्षु मन, छोटे छोटे पक्षी मन राम के प्रति। महाराज, ये जीवन समर्पण है क्या? ये औलाद तेरी, अजी ये जायदाद तेरी। महाराज, ये औलाद भी तोर देने, ये जायदाद तोर देने, और तेरा ही दिया प्रभु जी, अरे खाया पिया है, और तेरा शुक्रिया मालिक, और तेरा शुक्रिया है। ये भाव अगर एक एक जीव के अंदर हो जाए तो निश्चित राम कथा के आनंद आही, निश्चित राम राज्य के स्थापना होही। आगे के कथा प्रसंग एक छोट किन भजन के बाद। प्रेम से बोलो राजा रामचंद्र की जय। तहूँ आबे, तहूँ आबे हरि भजन सुने बर हो, तहूँ आबे। भजन सुने बर जी तहूँ आबे। तहूँ आबे हरि भजन सुने बर हो, तहूँ आबे। तहूँ आबे हरि भजन सुने बर जी तहूँ आबे। मानस के तीरे तीरे गंगा के धीरे धीरे, मानस के तीरे तीरे गंगा के धीरे धीरे, आयो देवत चले आबे। तहूँ आबे, तहूँ आबे हरि भजन सुने बर हो, तहूँ आबे। तहूँ आबे हरि भजन सुने बर जी तहूँ आबे। बचपन हर बीते तोरे आए हे जवानी, हरि भजन गाए नहीं करे गा नादानी, प्रभु भजन गाए नहीं करे जी नादानी। बचपन हर बीते तोरे आए हे जवानी, बचपन हर बीते तोरे आए हे जवानी, प्रभु भजन गाए नहीं कटे जिनगानी, हरि भजन गाए नहीं कटे जिनगानी। मानस के तीरे तीर गंगा के धीरे धीरे, मानस के तीरे तीर गंगा के धीरे धीरे, आरो लेवत चले आबे, तहूँ आबे, तहूँ आबे, हरि भजन सुने बर हो तहूँ आबे। तहूँ आबे, हरि भजन सुने बर जी तहूँ आबे। उमर पहा गे तोर माया में भटके, उमर पहा गे तोर माया में भटके, राम नाम गाए नहीं माया में फंसके, हरि गुण गाए नहीं माया में फंसके। उमर पहा गे तोर माया मा भटके, उमर पहा गे तोर माया मा भटके, राम भजन गाए नहीं माया मा फंसके, प्रभु भजन गाए नहीं माया मा फंसके। मानस के तीरे तीर गंगा के धीरे धीरे, मानस के तीरे तीर गंगा के धीरे धीरे, आरो लेवत चले आबे, तहूँ आबे, तहूँ आबे, हरि भजन सुने बर हो तहूँ आबे, तहूँ आबे, प्रभु भजन सुने बर हो तहूँ आबे। तहूँ आबे, हरि भजन सुने बर जी तहूँ आबे, तहूँ आबे, प्रभु भजन सुने बर जी तहूँ आबे, तहूँ आबे, हरि भजन सुने बर जी तहूँ आबे, तहूँ आबे, प्रभु भजन सुने बर जी तहूँ आबे। लखन सिया रामचंद्र की जय। मैं पुनि उर धरि प्रभु प्रभुताई, अउ करहु बल हनुमान सहाय। अउ एहि विधि नाथ पयो विधि बाधई, अउ जेहि अज आयुष लोक गाय। समुद्र हाथ ला जोड़ के किहिन, भगवान, मैं अज्ञानता के कारण तोर प्रताप अउ महिमा ला नइ जान पाएंव महाराज। ते सर्वेश्वर विश्व आत्मा, वो जगत के कल्याण करने वाला परमात्मा। अउ मैं अभिमान के कारण, अहंकार के कारण मैं तोर लीला ला नइ जान पाएंव, तोर माया ला नइ जान पाएंव महाराज। अउ तोर ये महिमा ला ना पूरा विश्व जानथे। महाराज, आज सबो निधि, सब निधि, जल निधि, थल निधि, पयो निधि, वयो निधि, ये सब निधि मन सम्मुख हो गे हे। सब निधि सम्मुख हे। अउ मैं तोर प्रताप से हाथ जोड़ के विनय करत हूँ, ये रास्ता क्लियर साफ कर दूँ। पानी दो भाग में अलग, वो काकर में महिमा हे? भगवान के महिमा ना। पानी कोई अलग हो सकथे? पानी हे, अइसे कोई कर दिही का अलग? लेकिन वो परमात्मा के महिमा हे, पानी दो भाग में अलग। कीन जाय मैं निर्माण कर, काकर? पुलिया के, पुल के निर्माण कर। भगवान राम आदेश के अनुसार सब वानर मन पुल के निर्माण करिन। एमे विशेष सहयोग। छोटे छोटे जीव मन के। हाथ ला जोड़ के समुद्र किहिस, जा, रस्ता दे दे महाराज। अउ ते मायापति हस प्रभु। ते मायापति हस। मोर जीवन में धोखा, भोरहा हो गिस, मोला क्षमा देबे। क्षमा देबे। अब भोरहा कई बात के होथे, कइसे? आदमी के जीवन में कई प्रकार के भोरहा होथे। हमी कई घांव भोरहा खा गे रहेन। हाँ, कई घांव भोरहा, कोरोना काल जब आइस ना, कोरोना काल, त कोरोना काल में हमर घर के कइसे कर रहा हे, कांकेर के बजार गे रहा। हमर इहाँ के हा कांकेर के बजार गे रहा, महूँ कांकेर के बजार गे रहा। अब कोरोना काल लगे रे दादा, आँखी कान ला अइसे बांधे त कइसे चिन्हबे? ए हमर घर के बाई ए, धुन काकरो घर के दाई ए, कहीं पता। आँखी ल बांधे अउ कान ल बांधे त मैं नइ जानंव। मैं साड़ी ल देख के जाने हंव जी। हमरे ले लो असन लागथे भगवान। फेर अइसे कोई, अइसे कहि दूं, अउ दूसरा घर कोई त मार खा जाऊं, अउ डाल बड़ डर लागे। अइसे कहि कहूं का, फेर हिम्मत नइ होय। पीछू डहार देखेंव, ओ बिचारी का सामान लेत रहय। हमरे घर के ला भोरहा में नइ जानंव दादा। पीछू डहार जाएंव, केहेंव, आपको कहीं देखे जैसा लगता है बहन जी, अइसे केहेंव। अइसे करबे। हैं? अब ओला कहीं अइसे छू देतेंव, अइसे कहिके त मार खातेंव। हैं? अउ देखे असन लागत हे, हमरे ले लो लुगरा असन। तब मैं केहेंव, आपको कहीं देखे जैसा लगता है बहन जी। फट ले देखिस मोला हेड़िस, मोला बहन जी कबे वो, अइसे काय बता, अइसे जी वहाँ बता। इही बात ला कहिन, महाराज, मोर जीवन में बहुत बड़े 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 कि मैं तोर माया नइ जान पाएंव। अब भोरहा बड़ा विचित्र चीज हे, हर एक आदमी के जीवन में घटथे। अउ वो भोरहा के पश्चाताप करना ही दुनिया में सबसे बड़े सजा हे। जे गलती करे ओकर पश्चाताप कर, दुनिया में सबसे बड़े सजा हे। कइसे? हमर गांव आबे ना, कोनो हमर गांव आहू कभी जीवन में, मोर आमंत्रण अउ निमंत्रण हे, मोर बस्तर घूमे ला आव। मैं तो यूं कहंव, अजी अनार अंगूर क्यों खाते हो, कभी चार तेंदू खा के देखो। अनार अंगूर क्यों खाते हो, कभी मोकैया गुड़ सुखड़ी खा के देखो। अरे यूरोप इंग्लैंड क्यों जाते हो प्यारे, कभी बस्तर आके देखो, कभी बस्तर आके देखो। मोर निमंत्रण हे मोर बस्तर में आना, अउ आके देखना। हमर गांव जइसने आबे ना, बड़े जन नदिया हे, अउ बड़े जन नदिया में हमर गांव के दू झन टूरा मन बरसात दिन में कहीं बूता नहीं, कहीं गरी खेले चल दे रहय दू झन लड़का मन। गरी खेले ला, अउ गरी खेले ला जा रहय ते लड़का मन गरी खेलत खेलत असने अंधियार हो, अंधियार हो गे त ओ डहर करिया करिया बोहात आवत दिखिस एक ठन समान, पूरा मत पूरा में करिया करिया बोहात आवत दिखिस अइसने अंधियार में। त एक झन लड़का कथे, कोरा रोको कानपुर में धनकर मन रथे रे गड़रिया मन, उंकरे कमरा होही का, बोहात आवत जा हेरबे, ओढ़े काम आही अइसे किहिस एक झन टूरा। धोखा खा के नींग गे एक झन लड़का ह। कमरा, ए लइका मन पूछबे ना, कमरा मीन्स कबे त रूम अइसे कहि देवो, बता। कमरा, ओढ़े कमरा, अउ वो कमरा ल कोई ओढ़ लेबे नहीं, तोर बलांकिट के जरूरत नहीं पड़े। अउ जेला गड़ गे नहीं कमरा हुप हुप गड़े। सुकला ल जानथस, काला कथे सुकला? जेला गड़ गे सुकला, मत पूछो कर दुख लगत में तय। ओसने कमरा ह गड़थे हुप हुप, अउ ओढ़े के बेर क्या जोरदार गरम थे। त वो टूरा ह कथे, को कानपुर के गड़रिया घर के कमरा बोहात आथे, ओढ़े काम हे के। अतिक पानी में नींगे, अब पानी में नींगे, बोहात आथे, मुंह झुलझुल अंधियार हो गे। अइसे धरहूं कहत रहय, धर कमरा हे कहिके, ओ कहां कमरा रतिस ददा, अधमरहा बुड़गा भालू बोहावत आवत रहय। करिया करिया दिखिस नींगे भोरहा, ओ कहां कमरा, अधमरहा बुड़गा भालू बोहात आवत रहय। ओ टूरा धरहूंच कहिके कहत रहय। ओ भालू ह टूराच के कनिहा ल कित्तिब ले धर लिस बता। ओ टूरा धरहूं कहिके सोचे रहय, भालू ह चिपकिब ले टूरा कनिहा ल धर डरिस। त डिफरा म रहय ते लड़का कहय, "धर ना रे बने," अइसे कहय ओला। "बोहा जाही धर," कहय। पानी म नींगे रहय ते लड़का कहय, "मैं का धरहूं यार, ए तो किपकिप ले मुही ल धर ले," अइसे कहय बता। "मैं कहां धरहूं, किपकिप ले हम मुही ल धर ले।" 15 मिनट तक निकले नहीं पानी में, पेट भर पानी में, पूरा बढ़ते जात। त डिफरा म रहय ते लड़का कहय, "अरे नी धराय ते उही करा छोड़ ना रे," अइसे कहय। "नी धराय ते छोड़।" पानी में रहय ते लड़का कहय, मैं तो एला कब के छोड़ डारे हंव रे दादा, ये पागल मोला छोड़े तब तो होइस। ये होथे जीवन के बहुत बड़े बड़े। जे जीवन में गलती हो गे, भोरहा हो गे, ओला अपन अंगीकार करना हे सबसे बड़े, हैं? दंड हे। हाँ, हाथ ला जोड़ के निवेदन करिन, कोन? समुद्र हा, महाराज, मोर ले मैं दंड नी हों, मैं अपराधी हों तोर। हैं? जा, एमे समुद्र के निर्माण कर। भगवान राम समुद्र के निर्माण करे अउ समुद्र के निर्माण के बाद हर व्यक्ति जानथे, कोनो नवा घर बनाथे, कोनो पुलिया बनाथे, वहाँ अपन इष्ट देव के पूजा होथे, हरि कीर्तन होथे, भागवत होथे, वहाँ अपन इष्ट देव के पूजा करवाथे। भगवान राम कहिन का, ये सेतु बन के तैयार हे भैया, अब एकर उद्घाटन बर, हाँ, यहाँ सेतु बांध के निकट में रामेश्वर की स्थापना किया जाए। प्रेम से बोलो राजा रामचंद्र की। भगवान इच्छा जाहिर करिस महाराज, वानर मन ला किहिस जामवंत, नल नील सुग्रीव ला किहिस का, जाओ पंडित ज्ञानी बुला के लाओ। कोनो अच्छा कार्य करे से पहिली अपन इष्ट देव के पूजा करथे। अउ भगवान राम के इष्ट देव कोन हे दाई? भगवान शिव। भगवान शंकर भगवान राम के इष्ट देव हे। अउ भगवान शंकर कोन ला इष्ट देव माने? राम ला। राम भगवान शंकर ला इष्ट देव माने, अउ भगवान शंकर भगवान राम ला इष्ट देव माने। तो भगवान शंकर अउ राम में कोनो अंतर नहीं हे। भगवान राम किहिस का, हे महाराज, आपके ही मनोरथ से मेरी सभी कार्य पूर्ण हुए हैं, मन की एक अभिलाषा और रह गई है, आज्ञा हो तो कहा सुनाऊं किहिस। भगवान शंकर प्रदान करिस। हाँ, बोल महाराज, किहिस का, इहाँ तोर स्थापना करना चाहत हों, वो भी नाम बदल के। का नाम रही किहिस? रामेश्वर की स्थापना करो, रामेश्वर की स्थापना। भगवान शिव किहिस तथास्तु। तुरंत महाराज आइस, रामेश्वर की स्थापना करिन। कहाँ? सेतु बांध के तीर में रामेश्वर की स्थापना। अउ रामेश्वर की स्थापना में परम पिता परमात्मा राम अपन स्वयं हाथ से रामेश्वर महाराज के ऊपर जल के उपयोग करत हे, गंगा जल पवित्र चढ़ावत हे भगवान। अभी अभी चलत हे ना, जे आदमी भगवान शिव के ऊपर जल अभिषेक करही ना, हाँ, प्रदीप मिश्रा कहावत हे ना जगह जगह, एक लोटा जल और सभी समस्या का, केहे भर ले हो जाही, केहे भर ले हो जाही का? कतिक बेर चढ़ाबे? सुबह ब्रह्म मुहूर्त में चढ़ाना हे। रामेश्वर के भगवान स्थापना करिस, शिव जी के जल अभिषेक कब करिस? ब्रह्म मुहूर्त में। 11 बजे चढ़ाबे त भगवान रहेच रही तोर बर, हैं? रहेच रही। ब्रह्म मुहूर्त में ही भगवान ला जल अभिषेक करना हे। हाँ, भगवान राम रामेश्वर की स्थापना करिस ब्रह्म मुहूर्त में। महाराज पंडित ला बलाय, पाखंड पंडित मंत्र के उच्चारण करे, रामेश्वर की स्थापना होय। भगवान राम हाथ जोड़ के किहिन, महाराज, बस मोला एके ठन सहयोग चाहिए आज, जन्म जन्मांतर आपके ऋणी रहूं। का? ए पुल के निर्माण हो गे, एक सहयोग चाहिए। मोर सेना ए पुल ला पार करके लंका में चढ़ाई करे अउ धर्म अउ अधर्म के बीच में युद्ध होने वाला हे। तो मैं बस बोला, आपके सहारा चाहिए और कुछ नहीं मांगा, बस आपके ही सहारा चाहिए। भगवान राम भगवान शिव ला मनाय, अउ कइसे मनाय भगवान शिव ला? आओ एक छोटे से भजन का। हरि ओम नमः शिवाय। भगवान राम भगवान शिव के ऊपर जल अभिषेक करते करते ओम नमः शिवाय मंत्र का जाप करिन। किहिन का? हरि ओम नमः शिवाय। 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 हरि ओम नमः नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। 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 गाओ गाओ प्रेम से गाओ, गाओ गाओ मन से गाओ। गाओ गाओ प्रेम से गाओ, गाओ गाओ मन से गाओ। गाओ गाओ प्रेम से गाओ, गाओ गाओ मन से गाओ। गाओ गाओ प्रेम से गाओ, गाओ गाओ मन से गाओ। यह हर कष्टों का उपाय, यह हर कष्टों का उपाय, हरि ओम नमः शिवाय। बोलो हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय। देवी बोले, देवता बोले, तोता बोले, मैना बोले। देवी बोले, देवता बोले, तोता बोले, मैना बोले। देवी बोले, देवता बोले, तोता बोले, मैना बोले। देवी बोले, देवता बोले, तोता बोले, मैना। क्या बोले? एक लोटा जल और सभी समस्या का हल। यह हर कष्टों का उपाय, यह हर कष्टों का उपाय। हरि ओम नमः शिवाय, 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 ओ हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, ओ हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। लखन सिया रामचंद्र की। आवा। भगवान राम उस सागर में भगवान शिव के रामेश्वर की स्थापना करिन। 100 योजन सागर ला बांध के रामेश्वर की स्थापना। अउ किहिन का, जे आदमी, जे जीव रामेश्वर के दर्शन करही भैया, जे प्राणी भगवान के शिव के ऊपर जल अभिषेक करय, वो जीव ये भवसागर से कृतार्थ हो सकथे, अपन परिवार ला तारे के प्रयास कर सकथे। ये भगवान भगवान राम के कथन आय। पीला बत्ती के संकेत मिलिस दाई, मर्यादा के मंच हे, आम के पाका सुहात हे, लिमुआ के पाका सुहात हे, मनखे ला मनखे के पाका नी सुहाय। ए मंच बर हमन पाक गेन भैया। अरे दुनिया में कई प्रकार के पति हे, कोई करोड़पति हे, कोई उद्योगपति हे, कोई लखपति हे। होना सबके एके गति हे। 5 मिनट के शेष टाइम हे, काबर कि जल गे हमर पीला बत्ती हे। आवव, ए 5 मिनट के शेष में आप सबला लेके चलन हमर बस्तरिहा भजन। जी हाँ, बस्तर के आराध्य देवी माँ दंतेश्वरी दंतेवाड़ा में विराजमान हे। बस्तर के मोहाटी हे, जिहाँ बारह भांवर केशकाल के घाटी हे, जिहाँ माँ तेलिन सती विराजमान हे। ओ बस्तरहिन दाई के पौड़ी ला नमन करत एक प्यारा सा बस्तरही भजन, तत्पश्चात ये मंच से सादर विदाई। बोल बस्तरहिन दाई की। चिंगरी चुंदी उल्टा खोपा, फूली खोंच लोआसे। अमचो बस्तर ला काय करवाए दादा, आया मन चो छोट छोट चिंगरी चुंदी आसे। बुबा मन चो काय करवाए, मांदरी धरवाए, अटार बाटली टिंग तोड़े, टिंग तोड़े जाऊं रे। होनी लोक के भजन चो राम कथा के सांगे से चित्रो पीला जिला बैठुआए, ताली बजाऊआए, हवे सत्संग के लाभ उठाऊआए। चिंगरी चुंदी उल्टा खोपा, फूल खोंची लोआसे। चिंगरी चुंदी उल्टा खोपा, फूल खोंची लोआसे। बस्तर चो रूप सुंदर चांद मानवासे। बस्तर चो रूप सुंदर चांद मानवासे। चिंगरी चुंदी उल्टा खोपा, फूल खोंची लोआसे। चिंगरी चुंदी उल्टा खोपा, फूल खोंची लोआसे। बस्तर चो रूप सुंदर चांद मारिया। बस्तर चो रूप सुंदर चांद मारिया। चिंगरी चुंदी उल्टा खोपा, फूल खोंच लोआसे। चिंगरी चुंदी उल्टा खोपा, फूल खोंच लोआसे। बस्तर चो रूप सुंदर चांद मानवासे। बस्तर चो रूप सुंदर चांद मानवासे। चिंगरी चुंदी उल्टा खोपा, फूल खोंच लोआसे। चिंगरी चुंदी उल्टा खोपा, फूल खोंच लोआसे। बस्तर चो रूप सुंदर चांद मारिया। बस्तर चो रूप सुंदर चांद मारिया। अमचो बस्तर कितरो सुंदर, कितरो देवी देवता आय। आय अमचो दंतेश्वरी सरन सरन लागू आय। अमचो बस्तर कितरो सुंदर, कितरो देवी देवता आय। आय अमचो दंतेश्वरी सरन सरन लागू आय। चिंगरी चुंदी उल्टा खोपा, फूल खोंच लोआसे। चिंगरी चुंदी उल्टा खोपा, फूल खोंच लोआसे। बस्तर चो रूप सुंदर चांद मानवासे। बस्तर चो रूप सुंदर चांद मानवासे। रे रे रो यो, रे ला रे रे ला रे रे रो यो, रे ला रे रे ला। रे रे रो यो, रे ला रे रे ला रे रे रो यो, रे ला रे रे ला। या बागा बागा करिया बागा, या बागा बागा करिया बागा। राम मया सीता संग संग हो, राम मया सीता संग संग हो, चाली सीता संग संग हो, चलिया ना जात परो, रामा मैं सीता संग संग। जय श्री राम। जय हनुमान। लखन सिया रामचंद्र की जय। अतना अच्छा प्रस्तुति होइस, ताली काबर नइ बजात हव? और चलिए गा, बहुत ही सुंदर प्रस्तुति। अइसे हे, जतना अगर अतना अच्छा लगिस होही, ओतनी जयकारा बुलाना हे भैया मन के सम्मान बर। बोले राजा रामचंद्र की। बस अतनी पन अच्छा लगिस। बस। बोले राजा रामचंद्र की। आइए, बहुत ही बढ़िया प्रस्तुति रही आपके पूरे टीम के द्वारा। भैया, ये आप मन के पूरा टीम बर का, न धन बड़ा होता है, न धनवान बड़ा होता है, न रूप बड़ा होता है, न रूपवान बड़ा होता है। वास्तव में देखा जाए भैया, तो आप जैसे कलाकार बड़ा होता है, आप जैसे कलाकार बड़ा होता है। बहुत ही सुंदर प्रस्तुति। और चलेगा, बिल्कुल समय के बंधन में बंधते हुए मैं आपके विदाई प्रदान कर, लेकिन आमंत्रण पेश करूं श्रीमान श्यामलाल भैया जी, आप भालूकोना निवासी हैं, श्रीमान हरीश चंद जांगड़ जी चरमुड़िया निवासी और श्रीमान भैया आशीष शर्मा जी, आप चले तीनों महानुभाव से निवेदन है, कइसे सबो के सबो उठ के जाथव दाई हो? एक एक करके उठ के जाओ, सबो के सबो उठ के जाओ तो मंच खाली हो जाही। और चलेगा, बहुत ही बढ़िया पावन प्रसंग के आप व्यक्त कराए थे। चलेगा, दोनों महानुभाव से सादर निवेदन है। और सबले पहिला आज होगे 3 दिन, 3 दिन में अइसे तबला बजइया देखे मैं, हाँ, बहुत बढ़िया तबला बजे। एक बार तब भैया बर ताली बजना चाहिए भैया, वाकई में मंत्रमुग्ध हो गंव। और हमर आदरणीय व्याख्याकार महोदय जी बहुत बढ़िया पावन प्रसंग के यात्रा करात रहिसे, बिल्कुल प्रसंग में रहिसे और बोले की शैली बड़ा गजब रहिस भैया आपके। और बिल्कुल जितना ये छह कलाकार है और छह में कोनो अपन में से कोई कम नहीं है, बहुत बढ़िया कलाकारी आप मन के हैं। और चल लीजिएगा, आपके सुमधुर गीत और व्याख्यान से प्रभावित होकर हमारे जनमानस ने बहुत से सारी राशि से नवाजते हैं। भैया थोड़ा समय चाहूंगा, है ना, बैठे रहना। और लीजिएगा, आपके सुमधुर गीत और व्याख्यान से प्रभावित होकर हमारे जनमानस ने आपको प्रेम पूर्वक राशि से नवाजते हैं। भैया गौरेश पटेल, अभिनव पटेल की ओर से 20 रुपया, गुप्तदान जिया वंशिका ध्रुवी पटेल की ओर से 10 रुपया, यशोदा डोमेश्वर जागृति पटेल की ओर से 20 रुपया, नंदनी की ओर से 10 रुपया, गुप्तदान 10 रुपया, मोनिका यादव रेलवे स्टेशन से हैं, नंजनी यादव की ओर से 20 रुपया, संतू राम भैया की ओर से 20 रुपया, वाणी रिष्टि लक्ष्मी त्रिशा स्टेशन पर के हैं और आपकी ओर से 20 रुपये की राशि नवाज रहे हैं। गुप्तदान 11 रुपया, तृप्ति डिम्पल दीपांशु चंदन की ओर से 20 रुपया। इसी क्रम पे हैं क्रिसा का वाव्या मिष्टी की ओर से 20 रुपया, दीपिका योगराज भैया की ओर से 20 रुपया और काजल यादव की ओर से 20 रुपया राशि सम्मानित करते हैं और गुप्तदान 20 रुपया और कल्याणी आप भालूकोना निवासी हैं, 20 रुपये की राशि आप भेज रहे हैं और वैष्णवी यादव की ओर से 10 रुपया, गुप्तदान 10 रुपया, ताम्रध्वज भैया की ओर से 10 रुपया की राशि आपको सप्रेम भेंट करते हैं और साथ ही एकता ध्रुव की ओर से 10 रुपया और ऋतुषा ध्रुव, प्रियंका ध्रुव की ओर से 20 रुपया की राशि से आपको सम्मान भेज रहे हैं और वेदिका ध्रुव की ओर से 10 रुपया। इसी क्रम पे है हिना साहू की ओर से 10 रुपया, खेमराज धीवर भैया और उर्वशी की ओर से 10 रुपया और लीका के घनश्याम हरमन साहू की ओर से 21 रुपये से सम्मानित करते हैं। लिपिका के और त्रिशा साहू की ओर से 10 रुपया, नीलिमा हर्षिता साहू की ओर से 10 रुपया, अनुसुईया साहू की ओर से 10 रुपया, तनु मानू पुरी की ओर से 10 रुपया और रुचि रूपाली खुशबू की ओर से 10 रुपया, गीतिका खुशी आदित्य सिंह मरकाम की ओर से 30 रुपया राशि सम्मान भेज रहे हैं। अंजलि आदिति भूमि और धर्मिन शिव, नवापारा निवासी हैं भैया, 10, 20, 30, 40, 50 रुपये की राशि सम्मान राशि भेज रहे हैं। गुप्तदान 7 रुपया, 3 रुपया कम, 7 रुपया राशि सम्मान राशि भेज रहे हैं। गुप्तदान 10 रुपया, महादेव भैया 10 रुपये की राशि सम्मान राशि भेजते हैं। लीलेश ध्रुव, दीपिका, दीपक भैया और धीवर की ओर से 20 रुपये सम्मान राशि भेज रहे हैं। सेन परिवार की ओर से 50 रुपये राशि सम्मानित भेजते हैं। कुबेर खेमराज पटेल की ओर से 20 रुपया, गुप्तदान 10 रुपया, नेहा लवन्या की ओर से 20 रुपया सम्मान राशि भेज रहे हैं। गुप्त राशि 20 रुपया, गुप्तदान 20 रुपया, गुप्तदान 20 रुपया। हरीश साहू जी की ओर से 10 रुपया सम्मान राशि भेजते हैं। खगेंद्र भैया की ओर से 10 रुपया, गुप्तदान 10 रुपया। वादुस और और चले गए इसके पश्चात। और इसी क्रम पे है भैया मन्नक तारक चरमुड़िया की ओर से 10 रुपया, परदेसी दास मानिकपुरी से 10 रुपया, सीताराम जानकी साहू की ओर से 20 रुपया, टीकाराम मोहनी संतोष फिरंतीन की ओर से 50 रुपये की राशि सम्मानित करते हैं। ताली ला बजाओ एक बार जोरदार। भूपेश ध्रुव, जनजना ध्रुव और फगनी ध्रुव की ओर से 30 रुपये सम्मान राशि भेज रहे हैं। साहिल भैया की ओर से 10 रुपया, दुलेश्वर यादव जी की ओर से 10 रुपया, अमरिका पटेल की ओर से 10 रुपया, रुक्मणी मानिकपुरी धमतरी निवासी हैं और 24 रुपया की राशि सम्मानित राशि भेज रहे हैं आप। वासुदेव और साहू की ओर से 20 रुपये की सम्मान राशि भेज रहे हैं। रुद्रा और प्रियांशी, तेजेंद्र और जसमीता और शांत भैया की ओर से 50 रुपये की राशि सम्मान राशि भेज रहे हैं। भीखम साहू, कुंती साहू, मेनका साहू, दुर्गेश साहू, त्रिशा साहू, चिराग साहू, काव्यांश साहू, मीनाक्षी साहू, रुआ साहू की ओर से 10 रुपये की राशि सम्मान भेज रहे हैं। बिल्कुल ताली बजनी चाहिए ऐसे दानदाता के लिए। भैया पोखराज यादव और मिथिलेश यादव सारंगपुरी निवासी हैं, 50 रुपये सम्मान राशि भेजते हैं। गुप्तदान 10 रुपया, गुप्तदान 10 रुपया, गुप्तदान 20 रुपया। कावेरी, मुक्तांजलि, रागनी और दीक्षांत।